ఆశ్వద్గురు భే నమ శ్రీమాత్రే నమ ఇప్పుడు మనం చెప్పుకోబోయేటటువంటి మంత్రం చాలా గొప్ప మంత్రం ఎలా అంటే అమ్మవారి పటానికి ఎదురుగా కూర్చుని పటికీ బెల్లం నైవేద్యంగా పెట్టాలి పెడుతూ అమ్మవారి పాదాలకి కుంకుమతో పూజ చేసి పూజ అయిపోయాక మర్చిపోకుండా ఆ పటికీ బెల్లాన్ని ప్రసాదంగా స్వీకరిస్తే అపార సంపదతో పాటు కుటుంబం యొక్క సుఖాలు సంతోషాలు కూడా వస్తాయన్నమాట కుటుంబంలోకి మానసిక శాంతి లభిస్తుంది అంతేకాదు రాజకీయ అధికారం కూడా లభిస్తుంది ఇన్ని వస్తాయి అందుకనే ఈ మంత్రానికి ఐశ్వర్య సంపత్కారణ మంత్రం అంటారు మీరు చేయవలసిందల్లా నేను నూటెనిమిది సార్లు దీంట్లో సంపుటీకరణ చేసి పెడతాను నూటెనిమిది సార్లు మీరు వీడియో ఆన్ చేసుకొని మీరు కుంకుమ పూజ కేవలం అమ్మవారి మీద దృష్టి పెట్టి ఈ మంత్రాన్ని తప్పులు లేకుండా ఉచ్చరిస్తూ నాతో పాటు అంటే వీడియోలో ఉన్నటువంటి నా వాయిస్తో పాటు ఉచ్చరిస్తూ మీరు కుంకుమ పూజ చేసుకోండి కుంకు నూట ఎనిమిది సార్లు అయిపోయాక శ్రీ ఉమాయే నమ అన్న నామం వచ్చిందంటే మీరు నూట ఎనిమిది సార్లు చేసినట్టే చాలా జాగ్రత్తగా మృగముద్ర మృగముద్ర పెట్టి మీరు ఆ కుంకుమని అమ్మవారి పాదాల దగ్గర పెట్టాలి అందరిని వెదల్చడం కానీ గోటితో కుంకుమని తొయ్యడం కానీ అసలు చేయకూడదు ఈ నవరాత్రులలో మొదలుపెట్టి చేస్తే అఖండమైనటువంటి ఫలితం కూడా ఉంటుంది ప్రతిరోజు చేసుకోవచ్చు సంపుటీకరణ మంత్రంలోకి వెళ్ళిపోదాం ఓం ఐం రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమ ఐం హ్రీం త్రీం శ్రీమాత్రే నమ ఐం ర్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమ ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమ హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమ ఐం రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమ ओम आयम रेम श्रीम श्री मातृए नमः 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 ओम आयम रेम श्रीम श्री मातृए ओम आयम रेम श्रीम देवर्षि गण संघातस्तुयमानात्म वैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः ॐ ं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तु नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्त्वयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्त्वयमानात्मवैभवायै नमः

ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तु नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः

ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षितवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः

ॐ ं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तुयमानात्मवैभवायै नमः

ॐ ऐं ह्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवायै नमः ओम ऐं रीं श्रीं देवर्षि गण संघात स्तूय मानात्म नमः ओम ऐं रीं श्रीं देवर्षि गण संघात स्तूय मानात्म नमः ओम ऐं रीं श्रीं त्रिमात्रे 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 नमः ओम आयम रेम श्रीम श्रीमात्रे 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 नमः ॐ ऐं ह्रीं त्रीं श्रीमात्रे नमः श्री उमायै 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 नमः श्री उमाय नमः लोकाः समस्ता सुखु भवन्तु